तो बन बा हां यूपी में मिलल हां अब बिना वजन के पी ले हले आप पी ले हलो स्टेशन पर जाके दूरो पियो हां नाम ना घर के करे लिखा रहल ना एगो पिया करे है कि सुन भैया हां ये बना बैठा तेरा स्टेशन हां मैं रेलवे लाइन हां मैं और हेलो मैं स्टेशन है हमारा हां पापा क्यों बड़ा मन करते के करके कुछ पैसा में बेच दे हां जो सरकार पे करो प्लस पैसो के स्टेशन बेच दे हमारा कोनो प्रॉब्लम नहीं हां के स्टेशन बेच दे हां बाकी दिक्कत ही बाकी है कि तना ट्रेन लौका तरीसा हां ई मैं हमार हां पहले कहीं हम हटा लेता नहीं अब तब ते अपन स्टेशन बेच दे गणेश जी के मेहरारू दुगो रहली ना कबो झगड़ा झगड़ भइल बा कबो नहीं खबर ना आज एगो मेहरारू ने कसमरा कुंवर जी तो सुबह से टेंशन में बना हां ऊ का अब तो सुबह मेरा गोर ने कहन कि हम परिक्रमा में ना आए हां उनी काहे भइया इधर मेहरारू हमर दिमाग खराब कर देली हां का भइल बा लोगन हम बतावे हां मेहरारू का तो पूछा तब से क्या हो ओहो कमलदास कुंवर तू हो हां का नाम बा दस घूम के गांव बजाओ तो हम नाम बा पूछो हां खाली दा चेयर फिर तरह हां खाली पूरी कुंवर जी कहने करे हमर नाम नहीं है हम खुद जिला पार्षद हैं मुखिया के संग उठी ले बैठी ले प्रमुख के संग उठी ले बैठी ले विधायक के संग उठी ले बैठी ले प्रधान जी के संग उठी ले बैठी ले मौके पटा के चुप तो मुखिया के संग उठे ले बैठे ला प्रधान के संग उठे ले बैठे ला विधायक के संग उठे ले बैठे ला प्रमुख के संग उठे ले बैठे ला तू जकर संग उठे ले बैठे ला हम ओकरा संग रोज सुती ले हम कहने करे भैया कह देले हम बुका बात पर टेंशन आए के नहीं ना मेहरारू है कह देले